मेरा दिमाग खराब करके कितना आराम से सो रही है, देख। हेलो भैया, यहाँ हम आपके घर बार कहीं देखो आपने यहाँ। ए, ल्याऊं, छोटी बहू नै तो काढ दी, बड्डी कै जाऊं सूं। आजकल बुढ़िया नै कोई ना राखता, के करूं बता। ए भगवान, कित जाऊं, मन्नै तो एड्रेस का भी ना बेरा। ए माँ बाप तो दसां का पेट भरदी, आजकल बाळकां तै एक भी पेट ना भरया जाता। देखा ना तो के करूं, ये बिना बेरा कड़ै सीख सेवा। मन्नै तो पावै भी कोनी। हे भगवान, के हुआ यो? हे मालिक, मैं के करूं? इतनी बड्डी कै तो चली जाएंगी, किसे कै देगा वो। बूझती बूझती मन्नै तो एड्रेस का भी ना बेरा, के करूं? देख तो, उनमें भी बुढ़ापा आवेगा, उनकी भी औलाद क्यूकर राखेगी जी, मन्नै जाण पाटेगी, क्यूकर रखा करें माँ बाप की। कुछ मदद पाले सैं बड़ी मुश्किल तै, अरे बुढ़ापे में आण की लिया मुश्किल हो गया सै। बता, इतनी इतनी कमाई मैं तो, हे भगवान, बहुत है घणी कमाई, गोड्डे भी टूट गए कमाती कमाती कमाती। बताया था, देखा बजा के मैं देख ली, कोई तो बोलेगा। अरे राम रे। हेलो, हाँ जी। ए, घर तो यो है बताया था, बजा के देखूं, देखा कौन आओगा। अरे यार, कोई गेट, पता नहीं बाहर कोई गेट पे आया यार। मैं बाद में बात करती तेरे से, ठीक है? ओके, ओके, देख ली मैं। इस टाइम कौन आएगा? ठीक है, बाय। अरे, कौन आ गया इस टाइम? आए बेटी, मैं तन्नै ना पिछाणी। आप कौन हो? मैं गांव से आई सूं, तेरी सासू सूं बेटी मैं। ओहो, माँ जी, माँ जी, आओ, अंदर आओ, माँ जी, आओ। नहीं, नहीं, माँ जी, अंदर आओ, आपका ही तो घर है, अंदर आओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। देखो बेटी, यो बुढ़ापा सै, यो दुखी कर रहा सै, बूझती बूझती आई मैं तो बड़ी मुश्किल तै। आ जाओ, आप अंदर आ जाओ, मैं आपके लिए पानी लाती हूँ, आ जाओ, यहाँ बैठ जाओ आप। ए, ले बेटी, हे भगवान, बड़ा बुढ़ापा आया, के करया जा। आप बैठ जाओ, ठीक है माँ जी, मैं आपके लिए पानी लाती हूँ, ठीक है? हाँ, लिया बेटी। ये बढ़िया सै, मैं तो आगी थी, मैं तो ये करूँ थी, या बहू तो बढ़िया सै, देख घर मकान किसा कोठी सा गाड़ रख्या सै। अरे या बहू तो बहुत अच्छी सै, या तो शायद कुछ समझ कर देगी। लो माँ जी, पानी पी लो। ले बेटी। पी लो। मुंह लगा के पी लो माँ जी, मैं धो दूंगी। ए बेटी, तेरा भला हो, भगवान थारी जोड़ी बनाई रखे, थारी कमाई में बरकत हो, मेरे पोता पोती ठीक भगवान ठीक है माँ जी, आप थोड़ी देर लेट जाओ, ठीक है? मैं आपके लिए कुछ खाने के लिए बना देती हूँ, ठीक है? अच्छा, अच्छा बेटी। लेट जाओ थोड़ी देर, थक गए होगे आप भी। हाँ, थके करड़ी थकी की बेटी। लेट जाओ। यार, 4-5 दिन हो गए, मेरा तो दिमाग ही खराब कर दिया इस बुढ़िया ने। कहाँ का फैशन, मैं तो नौकरानी बना के रख दी। सारा दिन काम, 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 सारा दिन। इतने बर्तन हो गए, देखो, दो बार, तीन बार तो चाय बन ली, फिर जूस चाहिए, फिर बुढ़िया को सब्जी रोटी चाहिए, फिर शाम को बोली चूरमा और दाल बना दे मेरे लिए। यार, कैसी जिंदगी होगी मेरी? ये तो दिमाग ही खराब हो गया। ऊपर से काम वाली एक महीने की छुट्टी लेके अपने गांव चली गई। मैं क्या पागल हूँ क्या? ऐसे तो काम नहीं चलेगा भाई, क्या करूँ, दिमाग ही खराब हो गया। मेरे बर्तन साफ करूँ, बाद में कुछ सोचूंगी। सारा दिन कर करके तो परेशान हो गई। बुढ़िया को चाहिए घर का खाना, घर का खाना, मेरा घर का खाना बना रखा बुढ़िया ने, बिल्कुल दिमाग खराब कर रखा है। मैं तो, मेरा क्या था, अकेली थी, वो बाहर गए हुए थे, मन किया जब जोमेटो से मंगाया और खा लिया, कभी पार्टी में खा आई। लेकिन इसका क्या करें, हर बार इसको घर का चाहिए, कब तक मैं बनाती रहूँ भैया ऐसे? यही काम, मैं किचन में खड़ी रहूँ सुबह से लेके शाम तक। दिमाग खराब कर दिया बुढ़िया ने, मेरा तो जिंदगी ही खराब कर दी। मैं तो इतनी परेशान कर दी इस बुढ़िया ने। मुझे तो ऐसा लग रहा पता नहीं कितने कितने मेंबरों का खाना बनाना पड़ रहा है मुझे। बंध गई हूँ मैं इस बुढ़िया के साथ बिल्कुल। सुबह का सुबह के टाइम, शाम का शाम के टाइम, मुझे तो क्या था, कभी मन करता तभी खा लेती थी मंगा के बाहर से। अब क्या करूँ, अब तो मेरे फैशन भी देख लो, बाल भी कैसे बांध रखे मैंने, क्या बना दिया मैंने अपना हुलिया। एक तो मेरे को कुछ बनाना नहीं आता, सब कुछ तो मैं यूट्यूब से देख देख के बना रही हूँ। ऊपर से बुढ़िया के नखरे, ये चाहिए, वो चाहिए, ये चाहिए, वो चाहिए, परेशान करके रख दिया है बुढ़िया ने। एक तो किचन की जरूरत ही नहीं पड़ती, मेरा किचन इतना फैलता ही नहीं था, मैं कभी बनाती ही नहीं थी। अब इतना काम बढ़ गया है, पहले तो किचन का सामान लेके आई, सारा सामान भराया, सारा राशन भराया किचन का। ज़्यादा दिन तो मेरे से होगा नहीं ये सब, ठीक है, होगा नहीं मेरे से ज़्यादा दिन तो। मैं होटल में आराम से बैठ के कुछ खा रही होती और अब यहाँ इसके खाने के लिए कुछ बना रही हूँ। तो कैसे दिन आ गए मेरे, काम वाली बाई बना के रख दिया मुझे। खुद से तो कुछ भी काम नहीं बनता इससे। ये नहीं कि एक दो काम कर ले, मुझे भी थोड़ी राहत मिल जाए, नहीं, क्यों कर ले, बुढ़िया है इतनी चालू। क्या करूँ, मैं परेशान हो गई। अब मुझे तो वहाँ जाना था बर्थडे पे, वो भी नहीं, कैंसिल करना पड़ा, वहाँ भी नहीं जाया गया। क्या हो यार, बूढ़ों को तो रखने का मन ही नहीं करता। ले आती हूँ ये, खा लेगी। माँ जी। हाँ बेटी। लो माँ जी, संतरा खा लो, संतरा। ले आई? हाँ, ले आई। लो। ले बेटी, तेरा भला हो। भगवान थारे भाग सुहाग बनाए रखे। ओ थारा कमाई में बरकत हो। खा लो माँ जी, खा लो। अच्छे हैं ना? हाँ, अच्छे हैं बेटा। मैं ये बोल रही थी, मैं एक बार बाहर जा रही हूँ और रात को लेट आऊँगी थोड़ा सा, पार्टी में जाना है मुझे, ठीक है? ये बेटी किसी पाल्टी उल्टी से मेरा तो जी ना लगेगा। अड़ै एकली का, छोड़ पाल्टी उल्टी, अड़ै तो ना तो छोरे का नंबर दे जा तू, मैं उते बात कर लूंगी, नहीं तो मेरा जी लग जाएगा कुछ। ये बुढ़िया तो भाई मरवा के छोड़ेगी मुझे। ऐसे कल थोड़ी काम चलेगा, ये तो बता देगी उनको। वो तो किसी काम से गए हैं एक महीने के लिए बाहर। ये करूँगी जब तक तो मैं इसे भगा ही दूँगी यहाँ से। ये तो यार मेरा जीना हराम कर देगी, पार्टी वार्टी के मेरी तो आज़ादी छिनवा देगी पूरी बुढ़िया। गाँव जैसा बना के छोड़ेगी मुझे ये। करती कुछ ना कुछ। माँ जी, थोड़ी देर में आ जाऊँगी तो फिर मैं, ठीक है? आप खाओ जब तक, मैं थोड़ी देर में आ जाऊँगी। जा तो बेटी, ना अगर मुझे थोड़ा टाइम लग भी जाए तो फ्रिज में रखा है खाना, आप खा लेना, खा के सो जाना, ठीक है? तू इतनी देर लगा के आवेगी उड़ै? भाई, जाने के बाद कोई पता है ना, मैं आपकी दवाई भी ले आऊंगी, जो आप बोले थे ना आपके लिए दवाई लानी है। हाँ। तो उसमें भी टाइम लग जाएगा थोड़ा सा, ठीक है? चलो बेटी, कोई बात नहीं। हाँ, ठीक है। ले आइए। हाँ। होया। ठीक है, ओके। ताई ना आई, कोडाणा हो गया, our new कह के गई थी कि मैं इब आ जाऊं सूं, अर मैं तो भूखी मरूं सूं, रोटी खा के मैंने दवाई लेणी थी। न्यू बोली, फ्रिज में धरया है मम्मी जी, फ्रिज में तै निकाल के खा लियो। अर वो फ्रिज में तै किम्मी भी कोनी, निरी बोतल धरी सै, एक टिकड़ा सा धरया सै, वो के मेरे तो चब्बा सै, दांत ना दूत ना, मैं कोडाणी गोली ल्याऊंगी, इब ताई नहीं चाल की ना री सै। इसी के मीटिंग में चली गई, मेरी तो छाती और दुखण लागी, बता, हैं? क्यूकर दवाई ल्यूं, क्या कह ल्यूं, न्यू बता। ये मेरे तो छाती में दर्द करड़ा हो गया, ये मन्ने कौन डॉक्टर के ले जावेगा, मन्ने तो दवाइयां के भी नी बेरा, कौन सी लेणी सै, कौन सी ना। ये मैं तो मर गई, मेरे तो छाती में दर्द। ये ले, एक घूंट पानी तो पी लूं। हाय, हाय, हाय। हाय राम, मर गई, हाय राम, हाय, हाय मर गई। दीदी, अरे ओ दीदी, गेट खोलिए ना। पता नहीं कब से तो मैं घंटी बजाए जा रही हूँ, कोई आवाज ही नहीं आ रही है, अंदर से बोल ही नहीं रहा है। आंटी, अरे गेट तो खुला पड़ा है, की बात है? अंदर जाके देखता है। दीदी, अरे दीदी का घर में ये कौन आवत है? हमका तो ये कोई मेहमान लगता है आवत रे। कौन है? हमका भी अपना सैलरी लेके जाना था। आंटी जी, अरे ओ आंटी जी, आंटी जी, उठी नहीं रही है ये तो। हमका तो लगता है कोनो बीमार है ये, ना ही उठत है। ये पानी का छिड़का करके देखते हैं, उठ जाए तो। आंटी जी। अरे आंटी जी, डरा दिया हमारा तो, कालजा नहीं धक धक कर रहा है। अरे कौन है तू? आप कौन हो आंटी जी? अरे मैं तो हमारे वो लड़के के घर में आ रही हूँ, उसकी मम्मी हूँ, तो कौन है? अच्छा आंटी जी, दीदी का सास है। हाँ। अच्छा समझे। और क्या? दीदी कहाँ है आंटी जी? अरे वा थोड़ी सी पार्टी के लिए वो नाम लेके आई ना, आई सै वा। अच्छा आंटी जी, और? दीदी तो पार्टी में बहुत बार जात हैं। का हो गया आंटी जी, बैठ जाएं क्या? बैठ जाओ आप, बैठ जा बेशक तै। मेरे तै भूख लाग री, दवाई लेणी थी और भूखी के छाती में दर्द हो गया। अब मन्ने न्यू ही बेरा कौन सी दवाई लेणी है, कौन सी ना लेणी है, मेरे कने तो बेरा भी कोन्या। हाँ आंटी जी, हम देखत आप यहाँ बेहोश पड़े थे, हम आके आपका जगाए हैं। आपका तो तबीयत बहुत खराब है। हाँ, बहुत खराब है मेरी तबीयत। न्यू बोली खाणा धरा सै फ्रिज में, फ्रिज में गई और तो कुछ नहीं सै फ्रिज में, बोतल धरी सै, एक टीकड़ा धरया सै। अब मेरे दांत ने दूत ने वो टीकड़ा के मेरे ते चबे जा सै। कोई बात नहीं, आपका तबीयत खराब है तो हम आपके लिए खाना बनाई देते हैं। आप दवाई लीजिए आंटी, वो आपके लिए जरूरी है। दवाई नहीं लेंगे ना आंटी, बहुत बीमार हो जाएंगे। कोनो नहीं, हम आपका दीदी से अभी फोन कर देते हैं। आपके पास फोन नहीं आंटी? नहीं, मेरे पास फोन कोन्या, लड़के का फोन भी ना सै मेरे पास, नंबर कोन्या उसके। कोनो नहीं, हमारे दीदी का भैया का दोनों का नंबर है। कई बार दीदी नहीं रहवत है, हम भैया से बात कर लेते हैं। हमारे तो याद ही नहीं रहा, नहीं तो हम दीदी के पास फोन मिला के आते आंटी। अब मिलावत हैं, कोनो चिंता नहीं करो। आंटी, स्विच ऑफ बता रहा है फोन, दीदी का बंद है। अब का करें? अरे वा के बेरा कित पार्टी में बड़ रही सै, वा बंद रखेगी, वा ना आवे तौली सी। कोनो नहीं, हम भैया के पास मिला के बात करवा दें आपकी। हाँ, मेरे लड़के के पास मिला दे। मिलाता हूँ आंटी, रुको। जा रहा है आंटी, घंटी जा रहा है। हेलो भैया, यहाँ हम आपके घर में आए हैं, एक बहुत बुजुर्ग आंटी पड़ी है बेहोश, हम बड़ी मुश्किल से उठाए हैं भैया इनको, पता नहीं, आपका मम्मी बता रही हैं ये। लीजिए, बात कीजिए इनसे, बहुत बेहोश भैया, तबीयत भी बहुत खराब, बुखार है, अभी बात करावत हैं। नहीं, नहीं भैया, दीदी नहीं है घर पे, हम फोन मिलाए हैं, स्विच ऑफ आए हैं फोन दीदी का। कोनो नहीं, हम आपका बात करा देते हैं, आंटी जी से कराते हैं बात। भूखी मर रही है, दवाई नहीं ले पाई है टाइम पे। हाँ भैया, कोनो नहीं, हम अभी खाना बना के खिलाई देवत हैं, आप एक बार आंटी जी से बात कीजिए। आंटी, आपका लड़का से बात कीजिए एक बार, हम आपके लिए बनावत हैं खाने को। हेलो बेटा। अरे बेटा, पार्टी वो उड़े फंक्शन में गई, बताओ ठीक मैं होया, उसमें अभी आई, वा अभी तक तो वा आई नहीं है। मेरी तबीयत इतनी खराब सै, बहुत घणी, मन्ने दवाइयां का बेरा ना, क्यां का ना बेरा, मैं क्यूकर लेऊं निर्णय, बस ये भूखी मरती के, मैं तो छाती में भी दर्द हो रहा है बेटा, क्या करूं? तू जल्दी से आ जा ड्यूटी पर तै, मैं देख लूंगी, मेरा आराम हो जाएगा छाती में, मेरे शांति सी मिल जाएगी तने देख के ने। तू जल्दी आ जा बेटा घर ने। रोटी बनाओ सही, मैं खा के ने और दवाई लूं सूं। वा काम आली आ रही सै, वा रोटी बनाओ सै। आवेगी ना, जब आ जाएगी तू उससे बात कर ले। हाँ, ठीक है तो। लीजिए आंटी, हम आपके लिए खिचड़ी बना देवत हैं। अच्छा। तोहार बीमारी में बहुत अच्छा रहेगा, खिचड़ी खाई लीजिए आंटी। अच्छा। अच्छा तो आंटी, लाइए हमारा फोन दे दीजिए, बात हुई गई? हाँ, बात तो होगी मेरी, पर वा बच रही सै ना, वा तो अपने बच्चे की खातर ले जाइए, वा तो पार्टी में खा खू के ना आवेगी। वा आड़े पड़ी है ना रहेगी, वा बालकां ने दे दे, तेरे बच्चे भूखे सैं। चलो ठीक है आंटी जी, ले ही जाएंगे, कोनो बात नहीं। ले जाइए। ठीक है। बालक खा लेंगे भूखे। चलती हूँ आंटी जी, फिर आएंगे कभी। ठीक है बेटा। ठीक है आंटी, बात करके दीदी से तभी आएंगे अब हम। अच्छी बात। पार्टी बीच में छोड़ के आना पड़ा मुझे। फोन पे फोन, फोन पे फोन, इतनी परेशान कर रखा बुढ़िया ने मुझे। इतनी जल्दी उनको पता भी लग गई वहाँ बैठे कि मैं कहाँ हूँ, कहाँ नहीं हूँ, घर से बाहर हूँ, घर के अंदर। पता नहीं कैसे पता चली, क्या बात हुई इनकी, क्या कर रही है। अब देखो बुढ़िया, देखो कैसे सो रही है। मैं टेंशन में हूँ और ये महारानी आराम से सो रही है। मेरी पार्टी खराब करवा दी पूरी की पूरी। क्या फायदा हुआ मेरे वहां जाने का? पहले बुला ली फोन कर करके, उनको पता भी लग गया मैं घर पे हूँ या बाहर हूँ। बुढ़िया, आज तो तू सो जा, कल देखती हूँ तुझे, कल पता लगेगा मैं चीज क्या हूँ। आज तक उनको ये नहीं पता था मैं कब क्या कर रही हूँ, कब कहाँ बाहर जा रही हूँ, अंदर आ रही हूँ, कब सो रही हूँ, उठ रही हूँ, कुछ नहीं पता था मेरे बारे में। और इस बुढ़िया ने सब कुछ पता करवा दिया, मेरा क्या लाइफस्टाइल है, सब कुछ पता लग गया उसको। पहले इतनी बढ़िया लाइफस्टाइल चल रही थी मेरी, लेकिन इस बुढ़िया ने आके सब कुछ बर्बाद कर दिया मेरा। मन तो ऐसा कर रहा है तेरा गला दबा दूं बुढ़िया। अब देखना बुढ़िया, अब तेरे को पता चलेगा मैं चीज क्या हूँ। सो जा अब तो तू। आए देखो, ये 7 बज गए, बता, ना चा ना पाणी। हैं, बीमार तो ना होगी सै वा, उठी ना सै, चा पाणी के मैं भी कोन्या। आ बता, मैं तो ये उठी सूं, देखा हूँ सूं, देखा के करे सै वा। बस नहीं। ए, मेरे तै तो उठे भी ना जाता, जूते चप्पल भी ना पहरी जाती। बता वा, बहू तो उठी ना, देखा हूँ सूं के कर रही सै वा। ए भगवान, ए बता, या तो सो रही सै, मैं कड़े चा की बाट देखूं सूं। हाँ, ए बेटी, तबीयत खराब सै के, उठी कोनी? ए लड़ो। हाँ, तबीयत खराब सै बेटी। सुबह हो गई मम्मी जी। और 7 बज गए, तने तो चा बना बनाए, मैं तो बाट देख के आई सूं। 7 बज गए? हाँ। अच्छा, बढ़िया, 7 बज गए तो। आज मम्मी जी मेरी तबीयत ठीक नहीं है, चाय आप ही बनाओ। मैं बनाऊं? हाँ, चाय बनाओ, फिर मेरे लिए सब्जी और रोटी और चावल और मटर पनीर की सब्जी, एक और एक सूखी सब्जी, ये बना देना मेरे लिए। और झाड़ू पोछा कर लेना, ठीक है? आए बेटी, तो रह गया के, मैं बुढ़ापे में झाड़ू पोछा करने जोगी सूं, मेरे इतनी सब्जी बनाएगी? कल मैं कितनी डांट खाई आपकी वजह से। पार्टी में तो छोड़ के आई हूँ मैं बीच में, ठीक है? वो काम तो बड़ा कर दिया आपने। अब ये करते टाइम क्या हो रहा है आपको? जल्दी कर लो फटाफट, अब मैं नहीं करूँगी कुछ भी। और काम वाली की मैंने छुट्टी कर दी है, वो तो आ ही नहीं रही, अपनी पगार लेने आई थी, वो दे दी, उसकी मैंने छुट्टी कर दी है। अब आप ही करोगे सारा काम, मैं नहीं उठने वाली यहाँ से। अरे बेटी, मैं आ गई जब तने छुट्टी कर दी, जब तक तने काम वाली लगा रखी है, मैं बूढ़ी लुगाई कैसे काम करूंगी? वो आप जानो कैसे करोगे, ठीक है? आप मेरे से मत बोलो कुछ भी। आप हट जाओ आगे से, मैं टीवी देख रही हूँ, टीवी चला दिया मैंने सुबह सुबह। हे भगवान, बहुत और जल्दी जल्दी करो। भाई, क्या करें, क्यूकर के करेंगे, न बता, सारा काम मैं क्यूकर करूंगी? अरे बर्तन पड़े सैं, मैं क्यूकर चलाऊंगी, मांजूंगी, बता, या तो छोटी ते भी फालतू होगी, इसने तो कती शर्म ना आई। मैं क्यूकर रोटी सब्जी बनाऊंगी, बूढ़ी लुगाई, दिखता मन्ने ना, बढ़ता मन्ने ना, बता मैं क्यूकर बनाऊंगी, क्यूकर पोछा झाड़ू लगाऊंगी। देख इसी मुसीबत आई जन, या तो ऊं ते भी ऊत लिकड़ी आई, उन्हें भला पोछा झाड़ू तो ना करवाई। अरे या तो पोछा, झाड़ू, सब्जी बना, मटर बना, फलाण बना, धकड़ बना, म्हारे तो गामा में कोई बनाता ना, मन्ने तो बनाना भी ना आवेगा। रोटी तो बन गई है, और सब्जी रहेगी। जोड़ा पाछो पाछा करूंगी, झाड़ू पोछा पहले से ते बैठू सूं। मेरे तो किमे कोनी होता रे, मरगी रे राम, क्यूकर करूं मैं बता सारा। मरगी मैं तो, बहुत ऊत बहू लिकड़ी, मैं तो नहीं जानी ले उन्हें तू गाम मा तर शहर में जाएगी तो आराम मिलेगा। ने बता मैं आवती की साथ चंडाल ने देख ले, पोछे झाड़ू वाली हटा दी। ले, ए चाय तो बन गई, ले मैं उसने चाय दे आऊं, मैं तो अपनी आण की ना पीऊंगी, पहले उसने ही पकड़ा आऊं चा, ना तो ना पीवण देगी, मनवा तो गड़बड़ावा सब पहले आई। मेरा ना के चंडाल चढ़ री सै, उसके तरह मैं जाना है, बता बूढ़ी लुगाई के करूंगी मैं, क्यूकर मने तो दिखता ना बाड़ता ना, बड़ी मुसीबत में आई। ले बेटी, पी ले चा। हाँ, ले मम्मी। बन गई चाय? हाँ। ठीक है, ये आप झाड़ू पोछा कर लो। आई बेटी, झाड़ू पोछा भी मैं ही कर लूं? और कौन करेगा झाड़ू पोछा? मैंने काम वाली बता दी, हटा दी। झाड़ू पोछा तो ये करेगी। आई बेटी, मैं भी एक घूंट चा पी ल्यूं सूं, पाछा कर ल्यूंगी, मन्ने ना पी से चा। क्या करोगे चाय वाय पी के? पहले काम कर लो, उसके बाद पी लेना। झाड़ू पोछा करके उसके बाद पी लेना चाय। आए बेटी, इसा अत्याचार क्यों करे से, चा तो पी लेने दे दो घूंट मन्ने। अत्याचार आपको दिखाई नहीं दिया? ले बता। तो फिर आपने मेरे पे तो अच्छा अत्याचार ही किया था, मेरे पे भी आपने। अरे बेटी, मन्ने तो के करया था, मन्ने तो छोरे धोरे माड़ा सा ही फोन करया था बस। फिर 2 मिनट के लिए बाहर गई थी, तभी उनको फोन करके बता दिया सब कुछ। क्या मतलब हुआ ये? ए बेटी, इसे जुल्म तो ना करिए। अब आपके साथ बनेगी तो ये आपको पता लगेगी, वैसे आपको सब कुछ समझ में आने वाला नहीं है, ठीक है? करो आप, करो सारा काम। ठीक है बेटी, करूंगी। यो बुढ़ापा पर लाडो थारे में भी आओगा, तम देख लियो। आज तो मन्ने करी, आगे तेरे भी आओगी, डट जा। ल्या कर लूंगी मैं तो। ज्यादा सवाल जवाब मत कर बुढ़िया, काम कर ले चुपचाप। दुखी सुखी होके कर लूंगी अपना। और के? अब तो मैं कर ही रही थी, अब पता चलेगा। ये छोरे तो माड़ी सी बात कह दी तो मेरे सर के ऊपर चढ़ रही सै कंचनी सी। और लुगाई तो बता क्यूकर झाड़ू पोछा हो, इतनी भारी हवेली का झाड़ू पोछा होया करे। और लपर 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 बातां न करे सै। कोढाणी लिकड़ के गई थी छोरे ते, दो ए बात कही थी, दो बातां में, और तो बड़ा सी हो रही सै, को बोलणा ना, को चालणा ना। ये भी मेरे ही धोरे धुवावेगी, बता क्यूकर धोऊं, बूढ़ी लुगाई ते के इतना काम हो सै। हैं, सरफ का पोछा झाड़ू करया सै बड़ी मुश्किल ते। अरे बे, बता के करूं या, ये लत्ती और गेर दे सै सारी मांगी रे, के करूं, ये लत्ती भी धोनी पड़ेगी, ये भी मेरे लो। अरे बता, ये सा कितना का इकट्ठा कर रख्या सै, मेरा छोरा कितना कमावा था, जे तो झाड़ू पोछे आली लगा रखी थी, और मैं आवती के साथ वा झाड़ू पोछे आली भी हटा दी। बता, देखिए तो के करूं मैं, बैठ जाऊं सूं, कदे इतना फेर के मैं काम बता देगी, उसका ना भरोसा सै, मरगी रे, हाथ भी टूट गया। अरे राम। किसका फोन आ रहा है? ओहो, रूपाली का फोन है शायद, ये तो उठा के देख लो तो क्या बोल रही है। हेलो। हेलो गीतिका। हाँ रूपाली। क्या हाल है, बढ़िया? हाँ एकदम बढ़िया भाई, तू सुना दे। और मैं भी बढ़िया। अच्छा, अमरीश का फोन आया था क्या तेरे पास? नहीं यार, मेरे पास तो नहीं आया। अरे, अमरीश के लड़का हुआ है, बर्थडे पार्टी कर रहे हैं सेपरेट। अच्छा। हम सबको बुलाया है, चलेगी? अरे नहीं यार, मैं नहीं जा रही, मेरी सास आई हुई है, तेरे को पता नहीं होगा शायद। हाँ, तेरी सास भी है क्या? हाँ, मेरी सास भी है, क्या पूछेगी तू, बस पूछ मत मेरे साथ क्या हो रहा है आजकल। यार, ये इन बूढ़े बूढ़ों का ना यूं ही झंझट रहता है। मेरी तो तैं बोल गी, बढ़िया है। अरे वो तो अच्छी बात है, लेकिन यार ये बता ना, मैं इसका क्या करूँ? कुछ आइडिया दे मुझे, मेरे को तो कुछ समझ ही नहीं आ रहा। उस दिन पता है तुझे, तुम तो सब एंजॉय कर रहे थे, मैं पार्टी बीच में छोड़ के आ गई। इतना गुस्सा आया ना मेरे को, इतना गुस्सा आया। अन्नू के पापा के फोन आ रहे थे बार बार, बार बार, घर कहाँ है, कहाँ है, कहाँ है। अब तक किसी को कुछ नहीं पता था, लेकिन अब सबको सब कुछ पता लग गया। मैं कब आती हूँ, क्या खाती हूँ, कहाँ जाती हूँ, दिमाग खराब कर रखा जब उस दिन से। तेरे को मोटी मोटी बात बता रही हूँ, इसके पापा और मैं ना घूमने जाएंगे, अभी तू मेरी बात सुन ले, अभी जा रहे हैं बस। अच्छा, अच्छा। हाँ, तो तुझे क्या करना है, इस बुढ़िया का ना कुछ ना कुछ तो तुझे सॉल्यूशन अरे यार, बता, प्लान बता, मैं 15 दिन से परेशान हो चुकी हूँ बिल्कुल। हाँ, तो तू एक काम करियो, इसके साथ ना, इसको पहले सारी अपनी टूम दे दे रखने के लिए। अच्छा, ज्वेलरी दे दूँ मैं इसको सारी? हाँ, ओके। ज्वेलरी दे दे। और? कहीं रख दे ना, उनको उठा के तो मेरे को दे दियो। ठीक है। और फिर इससे किसी दिन मांग लियो। वापस मांगनी है फिर? वापस मांग लियो, देगी कहाँ से? हाँ। और ना मिले ना घर में, कलेश कर दियो, बुढ़िया को मार पीट के घर से निकाल देगी। अरे, ठीक बोल रही, बिल्कुल ऐसे ही निकल सकती है। मेरे को तो कुछ आइडिया ही नहीं आ रहा है कैसे निकल सकती है घर से, इतनी परेशान करके रखा है। एक नंबर का प्लान है यार। चल, चल, ठीक है। ठीक है। तो मुझे बता दियो दिन। हाँ, मैं कॉल कर दूंगी जब तेरे को आना होगा, ठीक है? वापस लेंगे ना, तब मैं कॉल कर दूंगी तेरे पास, ठीक है? अब तो यार ये बुढ़िया सो रही है, कहीं सुन ना रही हो हमारी बातें ये, ठीक है? आज ही कर देती है ये तो काम, 15 दिन हो गए। ठीक है, ओके, ओके, बाय, बाय। ठीक है, बाय। ए, हाथ यो करड़ा, इसा करड़ा हाथ दुखण लाग रह्या सै, कती ये नस चबक चबक करे सै, अर पाद। मैं तो मखा छाती के दबा देगी, वा किसकी पैर दबावेगी, वा के मन्ने के काम और बता देगी, ले बता मैं माँ जी? हाँ। के सै बेटी? ये मेरे को ज्वेलरी है, आप अपने पास रख लो, कुछ पैसे हैं, जब मेरे को जरूरत होगी तब मैं आपसे मांग लूंगी, ठीक है? ए बेटी, ये इसी इसी चीज तो तू अपणे धोरै ही धर ले। नहीं माँ जी, ऐसी कोई बात नहीं, देखो। ना बेटी, ये कीमती चीज सै। ये मेरे कड़े हैं। हाँ। और ये कुछ पैसे हैं, ठीक है? हाँ। जब मेरे को जरूरत होगी, जब मैं आपसे मांग लूंगी, ठीक है? ए बेटी, मैं भूल जाएगी और किधर धर ने। कुछ और है थोड़े से, सारे इसमें मेरे, सारी ज्वेलरी और पैसे, ठीक है? जब मेरे को थोड़ी नीड होगी तो मैं आपसे ले लूंगी, ठीक है? ए बेटी, मैं न्यू कहूं सूं, तू धर ले, मेरा बूढ़ा दिमाग सै, मैं किधर भूल जाएंगी धर की ने। आप नहीं भूलोगे, बड़ा आदमी सही रखता है ऐसी चीजों को। ले, ठीक है? आप रख लो। अच्छा। ठीक है, मैं जा रही हूँ। धरूं, क्यां में धरूं? बक्सा उक्सा भी ना दीखता, मैं तो आई बेड में धर दियूं सूं। हैं? हैं? मैं इसमें कास की धर दियूं सूं, आड़ै सी। इसकी जाना। धर दिया जल्दी सी। बुढ़िया सो गई क्या? दिखा ना। सो गई बुढ़िया तो। बिल्कुल इसी में रख रही थी, कहीं उठ ना जाए। ऊपर ही रख रखा है। भाग लेती। अब पता चलेगा तुझे। जल्दी फोन कर देती उसे, वो बोल रही थी मेरे पास फोन कर देना लेके। हेलो, हाँ रूपाली, अरे यार, जो तूने काम बोला था ना कल, परसों, वो मैंने कर दिया कल। हाँ, बुढ़िया को बिल्कुल पता नहीं है। और सारे गहने वहने मेरे पास ही है सब कुछ। तू आजा, कब तक आएगी? आके तू ले जा यार, फिर वरना इसे डाउट हो जाएगा बुढ़िया को। हाँ, जल्दी आके ले जा, तो फिर वापस मैं मांग लूँगी पैसे, ठीक है? हाँ, इसको तो सबक सिखाना ही पड़ेगा अब। ठीक, ओके, ओके, आजा, आजा, तू आजा। ठीक है, मेरे पास ही है। ठीक है, अब पता चलेगा बुढ़िया को, इसने भी क्या देखा होगा, मेरे जैसा कोई नहीं देखा होगा। अभी दे दूंगी उसे और वो मेरे को बाद में दे देगी। इसको घर से निकालूंगी, फिर देखना। इतिका। हाँ, जल्दी यहीं बैठी है यार। हाँ, यहीं बैठी हूँ, जल्दी बैठ जा। हाँ जी। अरे यार। कुछ चाय पानी? नहीं यार, बस कुछ नहीं, खाना पीना खा के स्कूटी पे बस तेरा फोन आते ही सीधा तेरे पास आई हूँ मैं तो सुनते ही। और क्या? और कर दिया मैंने। सब बढ़िया है? बिल्कुल। हस्बैंड कैसे हैं? सब बढ़िया है, बस जो काम होना है ना, तो उसे कंप्लीट करना है। तू मेरा ऐसे ही साथ दिए जा बस, और मुझे कुछ नहीं चाहिए। अरे यार, फ्रेंडशिप में इतना तो चलता है। बता, मैं काम नहीं आऊंगी फ्रेंडशिप में तो कौन काम आएगा? हाँ, ठीक बोल रही हो तू। इसे छुपा के लेके जाना, ठीक है? अच्छा। सारा सब कुछ इसी में है। ठीक है, कोई नहीं, स्कूटी लेके आई हूँ, डिग्गी में रख ले जाऊंगी। हाँ, आराम से रख ले जाना, इसको पता नहीं चलना चाहिए बिल्कुल भी, ठीक है? नहीं, नहीं, कौन बताएगा इसको, कोई नहीं बताएगा। ठीक है, और कल ले लूँ मैं तेरे से, ठीक है? Don't worry, tension मत लियो, जिस टाइम बोलेगी ना उस टाइम दे दूंगी। तो ऐसे ही मेरा साथ देते रह, बस कुछ नहीं चाहिए मुझे और। अच्छा, ये चैन है, सारा सब कुछ है। कड़े हैं और ये पैसे हैं। चल ठीक है, मंगलसूत्र वगैरह ये सारी चीज़ इसमें ही रखी। सारी मैं तो जो मैं डाल रही थी ना, तो आर्टिफिशियल, मैं तो सारी इसी में डालूंगी सब कुछ। ठीक है, बढ़िया। ठीक है। ओके, फिर मिलते हैं। फिर मिलते हैं, ठीक है। पार्टी में मिलेंगे, अभिमन्यु के में आएगी ना? हाँ, ये काम हो जाएगा तो पार्टी में आ ही जाऊंगी, वरना कहाँ कैसे आऊँ पार्टी में? मेरी तो जिंदगी हराम हो गई है। ठीक है, तो अभी ये मेरा काम करवा दिया प्लीज। अरे यार, क्यों टेंशन ले रही है? चल ठीक है, तो हो ही गया। Worry not. हाँ, ठीक है। चलती हूँ। अब देख बुढ़िया, तेरे साथ मैं कैसा करती हूँ। नहा ली माँ जी? हाँ, नहा ली बेटी। चलो, अच्छी बात है। माँ जी, मैं बाहर जा रही थी एक बार। अच्छा। हाँ, मुझे कुछ पैसों की जरूरत थी, आप वो पैसे और वो ज्वेलरी दे देते आप एक बार, मैं वहाँ बैंक में करवा आती उसे। चलो बेटी, करवा आ। है ना? दे दूंगी। हाँ, एक बार आप दे दो मुझे। कल हाँ। उस दिन दिए थे ना मैंने आपसे। हाँ, दिए थे। कहाँ रखी है माँ जी आपने वो? ये बेटी रखी तो आड़े थी, जब मैं दूंगी। हाँ, जल्दी दो, मुझे बहुत जरूरत है। हाँ, ये बेटी आड़े तो कोनी। लेकिन आपने ध्यान से तो रखी थी ना माँ जी? हाँ, ध्यान तो रखी थी, मेरे याद सै। यहीं पे रखी थी? हाँ, कती इस कपड़े के ऊपर धरी थी। आप इतना लापरवाह कैसे हो सकते हो माँ जी? बेटी, लापरवाही तो कोनी, मन्ने तो आड़े धरी थी रे, मैं तन्ने पहला ही नाटू थी बेटी, मेरा ऐसा ही दिमाग सै बुढ़ी लुगाई का तो। मुझे नहीं पता माँ जी, मुझे तो मेरी ज्वेलरी और पैसे चाहिए, मुझे तो बहुत ही नीड है आज, बहुत जरूरी काम के लिए चाहिए मुझे। आए बेटी, जे मन्ने तो आड़े ही धरी थी, इसके ऊपर ही धरी थी, डूंगा भी ना धरी, बोला इसके ऊपर ही थी। बताओ, इसके ऊपर ही धरी थी, मैं तो डूंगा भी ना धरी किते। इसीलिए तो मैंने आपको दी थी, कहीं मेरे से कहीं गुम ना हो जाए। और आपने थे। तो रखे थे तो कहाँ गए? मिल क्यों नहीं रहे वो रखे थे तो? क्यों पागल बना रहे हो मुझे? कहाँ दे के आए, लेके आओ वहां से? कहाँ, किसको दिए हैं? अरे मन्ने तो बेटी किसे को ना दिए, मन्ने तो तेरे बेड में ही धर दिए थे, आड़े की आड़े। अगर रखे होते तो यहाँ मिलते ना, मिलते यहाँ अगर रखे होते तो। कहाँ गए? बेड खा गया, ये घर निगल गया, कहाँ गए? अब बेटी के बताऊं, मन्ने तो आड़े ही धर दिए थे, कती बेड के ऊपर यार, मखा ले ऊपर तै ही दे दिए, मांगे दीजिए। मुझे नहीं पता, मुझे तो अपने पैसे और ज्वेलरी चाहिए, अब कहीं से भी ला के दो। पागल बना रहे हो आप तो मुझे। ए बेटी, मैं कहाँ से लेके दूँ बता, मेरे के काम थी वही, मन्ने तो बेरा ना, मन्ने तो धरी तो आड़े ही थी बेटी। अगर इसमें रखे होते तो इसमें मिलते ना। कहाँ गए वो घर में से? मैं तो कोई बाहर जा नहीं रही, अगर मेरा नाम लगा दे तो आप, ठीक है, मैं तो घर पे ही रह रही हूँ कितने दिन से। अब आप लगाओ, लगाओ किस पे, किसका नाम लगाओगे, क्या एक्सक्यूज बनाओगे, बनाओ। बेटी, क्या स्कीम बनाऊं, मैं भी घर नहीं थी, किसका नाम लूं, की ना बताऊं, मन्ने कोई देखे है कोई ना, और मन्ने तो धरी भी आड़े थी, याद कती फिर पक्की याद सै। अक मन्ने आड़े ही टेकी थी कती ऊपर ही नहीं। आप पागल मत बनाओ, आप बड़ा, आप ठीक है, निकल जाओ मेरे घर से आप। क्या फायदा ऐसे चोर को हम अपने घर में रखने का, क्या फायदा? आज मेरे पैसे और ये ज्वेलरी चोरी हुई है, कल को पता नहीं और क्या चीज चोरी होंगी। अब निकल जाओ मेरे घर से, जाओ, अभी जाओ। ये बेटी काढ दी, पहले ही काढ दे, चोरी भी सिर क्यों लगावा सै, मैं कित ले जाएंगे थारे तै न्यारी चोरी करके, न्यू बता ना। वो मेरे घर वालों ने दे रखे थे वो, ठीक है, मुझे नहीं पता। अब आप यहाँ से जाओगे, बस यही फैसला मेरा आखिरी। अब यहाँ नहीं रुक सकते आप, वरना मैं इसके पापा को, आपके बेटे को फोन करके बताऊंगी और उनको बताऊंगी तो उनको और बुरा लगेगा, वो आपको और ज्यादा सुनाएंगे। आप चले जाओ, इससे तो अच्छा तो मेरे घर से। नहीं बेटी, पहले तो उसने काढ दी, तू काढण लग रही सी, रात ने लगी, मैं बेटी कित जाऊंगी? न्यू बता, की कर लांगी? आपको तो भी पता लगेगा, रात में जाओगे ना, आप कहाँ जाओगे, क्या खाओगे, कहाँ रहोगे, तभी आपको पता लगेगा। ऐसे नहीं लगेगा आपको पता, तब आपको दिमाग में आएगा कि मैंने क्या किया है। अब आप निकल जाओ मेरे घर से, मुझे नहीं पता। नहीं बेटी, मन्ने तो कुछ भी ना करया, मैं कहीं भी जाओ, मुझे नहीं पता। ए बेटी, मैं कित जाएगी, मत ना कर दे इसे अंधेरे में। निकलो, निकलो। ए बेटी, मन्ने तू धक्के देवा सै, मैं कड़ै जाएंगी बेटी। ए बेटी, पहले तो उन्हें काढ दी, बीच ने काढ दी, बता ए भगवान, मैं कड़ै जाऊं? कहीं जाओ, कहीं हो। हे राम, बड़ी मुसीबत आई। हे भगवान, आस करके आई थी, हाँ, और इसने चोरी भी सिर लगा दी, घर ते भी काढ दी, हे राम, हे भगवान। अब मैं एक बार रूपाली को फोन कर देती हूँ, वो ले आएगी मेरे गहने। पीछा छूटा लाखों पाए ऐसे इंसान से तो। ओहो, अब हो गया, ऐसा हो गया बस अपने घर में स्वर्ग में आ गए हैं। ऐसा लग रहा था जैसे पहले अपने घर में कुछ बंधन में बंधे हो। मेरा तो पहले वो हाल हो रखा था, धोबी का कुत्ता घर का ना घाट का, ना यहाँ रह सकती, ना मेरा मन लगता, ना बाहर जा सकती। वो पहरेदार ऐसा हो गया। अरे, रूपाली के पास कॉल कर लेती हूँ। ये ऐसी फ्रेंड भगवान सबको दे, जो ऐसी मुसीबत में काम आती है। बड़ी किसका फोन आ गया ये? ये इतिका का फोन है, काट देती हूँ। बार बार परेशान कर रही है मेरे को फोन मिला के। उठा नहीं रही फोन। अरे उठा यार, उठा, उठा रूपाली, फोन तो उठा। बेल तो जा रही है, फोन नहीं उठा रही यार, ये क्या चक्कर है? क्या चक्कर है, ये फोन क्यों नहीं उठा रही? आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह उत्तर नहीं दे रहे हैं। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The person you're calling is वैसे काटने से तो काम नहीं चलेगा, इसका नंबर ब्लैकलिस्ट में डाल देती हूँ। आई बड़ी शातिर बन के, अब फोन मिला रही है मेरे पास। अब देऊंगी इसको ज्वेलरी मैं, फिर फोन मिला दिया, काट देती हूँ। ब्लैकलिस्ट में डालना ही पड़ेगा। अब इसको ज्वेलरी मिलेगी। आई बड़ी मेरे पास फोन मिलाने वाली। इस जैसी पागल ही मेरे को दो चार मिल जाए ना दिन में, एक भी मिल जाए तो भी मेरा काम चल जाएगा। ऐसी ऐसी तो अपना घर बिगाड़ती हैं मेरे जैसे की बातों में आके। मैंने पता नहीं आज तक कितनों के घर बिगड़वाए हैं। आई बड़ी, जो अपने घर की ही ना हो सकी, फ्रेंड्स पे भरोसा करती है। आजकल कोई फ्रेंड होते हैं किसी की? अब कहाँ ढूंढूं मैं? पता नहीं कहाँ गई होंगी माँ जी। कितना गलत किया मैंने उनके साथ, ऐसा नहीं करना चाहिए था मुझे बिल्कुल भी। अपने तो अपने होते हैं। बताओ, मैंने दूसरों पे भरोसा करके और अपनों के साथ ऐसा धोखा किया। मुझे माफ़ी तो नहीं मिलनी चाहिए, लेकिन मैं अपनी माँ जी को तो ढूंढ के ला सकती हूँ ना। कल से ढूंढ रही, मिली ही नहीं, पता नहीं कहाँ गई माँ जी। अब एक बार और जाती हूँ, शायद मिल जाए कहीं। किसी ना किसी से पूछूंगी, बाहर जो मिलेगा उसी से। मुझे तो इतनी टेंशन हो रही है माँ जी की, कहाँ गई होंगी माँ जी, पता नहीं कहाँ गई होंगी, कहाँ खाना खाया होगा, नहीं खाया होगा। मुझे इतनी टेंशन हो रही है ना उनकी, बहुत ज़्यादा। अगर यही टेंशन मुझे पहले हो जाती तो ये काम ही नहीं होता। मैंने इतना बड़ा धोखा किया उनके साथ, उनको समझ नहीं पाई मैं, इतनी बदसलूकी की उनके साथ। अब कैसे माफ़ करेंगी माँ जी मुझे, माफ़ करेंगी या नहीं करेंगी पता नहीं। मैंने बहुत गलत किया। उसने, मेरे फ्रेंड ने मुझे इतना बड़ा धोखा दिया है। मैंने बहुत बड़ी गलती कर दी उस पर भरोसा करके। बाहर वाले तो बाहर वाले ही होते हैं, अपने तो अपने ही होते हैं। क्या करूँ, माँ जी को कल से ढूंढ रही हूँ, अब तक नहीं मिली माँ जी मुझे। अब फिर जा रही दोबारा ढूंढने के लिए, क्या पता अब मिल जाए कहीं ना कहीं। और उनको पता लगेगा तो वो क्या कहेंगे वो मुझे। और अब तो मुझे खुद पे इतना गुस्सा आ रहा है, मैंने कैसे कर दिया ये सब उसकी बातों में आके। अगर मैं माँ जी के पास छोड़ देती तो मिल जाते मुझे सारे गहने। मुझे क्या पता उसकी इतनी नीयत खराब है मेरी फ्रेंड की। और माँ जी को मैंने कैसे बाहर निकाल दिया उन्हीं के घर से। अब मैं जा रही हूँ, कैसे करके माँ जी को ढूंढ के लेके आऊंगी। जा रही हूँ मैं। फोन ले चलती हूँ साथ में, माँ जी की फोटो है ना, दिखा दिखा के पूछ लूंगी, कहीं तो मिल ही जाएंगी माँ जी मुझे। कहाँ देखूँ, कहीं नहीं। आंटी जी, आपने देखा है, इस औरत को कहीं देखा है? ना, मैंने तो ना देखा बेटा, कौन है? आंटी जी, ध्यान से देखो एक बार, कहीं देखा हो आपने यहाँ? ना, मैंने तो कहीं नहीं देखा। मैं तो सारे जाती हूँ, कीर्तन में भी जाती हूँ, मंदिर में भी जाती हूँ, मैंने कहीं भी नहीं देखी है। कहीं भी नहीं देखा? कौन है बेटा यहाँ? ये मेरी सास है। फिर कैसे निकल गई? ये बस कोई ऐसे निकल गई घर से, मेरी गलती के कारण। मिल नहीं रही, कल से ढूंढ रही हूँ मैं। ना बेटा, मन्ने तो ना देखी, किते नहीं देखी मन्ने तो। ढूंढ लो के बाद पूछ लो किसी तै, देखी होगी तो। कहाँ देखूँ, कहीं कुछ समझ नहीं आ रहा, मैं क्या करूँ। मैम रुको, मैम प्लीज मेरी हेल्प क्या हुआ? देखो। हाँ जी। ये मेरी सास का फोटो है, आपने इनको कहीं देखा है यहाँ वहाँ? कल से घर से गई हुई है। Excuse me ma'am, sorry, but मैं नहीं बता सकती आपको। मैं भी किसी गेस्ट के यहाँ आई हुई हूँ, मैं यहाँ रहती नहीं, sorry ma'am. Oh, thank you. कहाँ देखूँ मैं, कहाँ गए माँ जी आप? इतना परेशान हो गई मैं, क्या करूँ, कुछ समझ ही नहीं आ रहा है। फोन करूँ किसी के पास, कहाँ ढूंढूँ मैं? Excuse me sir, sir. हाँ जी, हाँ जी, हाँ जी। सर, एक छोटी सी हेल्प कर दो बस। क्या हो गया? हो सके तो आपसे, देखना है, मेरी सास का फोटो है, आपने इस औरत को कहीं देखा है? हाँ, देखा तो है। कहाँ देखा? जल्दी बताओ मुझे, मैं कल से ये कौन है? मैं। ये मेरी सास है। अच्छा, ये तो मेरे पास ही है, रात भर ये रो रही थी बाहर बैठी हुई घर के बाहर। आप मुझे ले चलो इनके पास, प्लीज। आ जाओ। मैं कल से ढूंढ रही हूँ इनको। आ जाओ जी, आ जाओ। यही है क्या आपकी माँ जी? हाँ। माँ जी, आप कहाँ गए थे 2 दिन से? आज मन्ने माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी माँ जी। माँ जी, कौन है ये? आपके बारे में पूछ रही थी मेरे से। या बेटा मेरी बहू सै। अच्छा। पहले तो मैं छोटी कै रह्या करती, वो छोटी ने काढ दी। इसका आस करके ने आई थी, इसने मेरे चोरी का, टुम्मा का चोरी का सिर लगा दिया, इसने मैं रात ने काढ दी। अच्छा। माँ जी, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई, बहुत बड़ी। ये तो बहुत गलत करा है आपने माँ जी के साथ। मैं इसका पश्चाताप करने के लिए, माँ जी को ले जाने के लिए आई हूँ। मैं ढूंढ रही हूँ, कल से ढूंढ रही हूँ माँ जी को। ऐसा ही मेरे साथ हुआ जैसा माँ जी के साथ हुआ। भाई, मैं तो भेजने के लिए राजी नहीं हूँ माँ जी को आपके साथ। आपने तो बहुत गलत किया है। ऐसे रात को कौन निकालता है बुजुर्ग को? मेरी गलती है, बहुत बड़ी गलती है। मेरी गलती है, बहुत बड़ी गलती है। उस गलती का पश्चाताप के लिए मैं घूम रही हूँ माँ जी, कल से ढूंढ रही हूँ मैं आपको, आप कल के मिल ही नहीं रहे हो। मैं बिना खाए पिए घूम रही हूँ कल की। माँ जी, आप बड़ी मुश्किल से मिले हो आज भी। मैं भी तो 2 दिन की भूखी ने, बेचारा यो छोरा सै, यो बेचारा ठा के ने ले आया था। मेरे पाणी पींदी भी उल्टी लागी, तन्ने भूखी रही तो पता चल जा क्यूकर होया करे है। माँ जी, जैसा इंसान दूसरे के साथ करता है ना, वैसा उसके साथ होता है। जैसे मैंने आपके साथ किया ना गलत, मैंने आपके ज्वेलरी सर लगाई थी, वो आपने ना निकाली थी माँ जी, वो मैंने निकाल के मेरी फ्रेंड को दी थी, वो फ्रेंड उसने लेके भाग गई, फोन भी नहीं उठा रही, सारी ज्वेलरी ले गई वो माँ। बस तो रोवे क्यों सै, अब तेरे को पता चल्या। मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है और उसका पश्चाताप करूँगी माँ जी। मन्ने अब घर ले जाणा है मन्ने, आप घर चलो। घर कैसे चालूं, तब तन्ने समझ में नहीं आई के? झूठा आरोप लगा के ने तन्ने मेरे धके वो चोरी सिर लगाई, क्यों लगाई? मैं के तेरी काढ के ने लेगी, काढण ताईं बेटी मैंने थोड़ी चढ़ाई थी मैंने तेरे। न्यू बता, अब घर लाके जाए मैं कड़ै सूं, अब तू मन्ने घर ने ले जाएगी। अब काल का तेरा क्या पता के कह देगी तू तै। आज तो चोरी सिर लगाई सै, और काल ने तू मेरे दे दे गूठा, तब मैं के करूं? ना माँ जी, ऐसा कुछ नहीं होगा, आप अभी चलो मेरे साथ, कुछ नहीं होगा, आराम से रहेंगे हम अपने घर पे। हैं? ठीक है, मुझे पता लग गया, मेरी गलती थी, बहुत बड़ी गलती थी, और आपके बेटे को पता लग गया ना तो वो और गुस्सा करेंगे। आप उनके आने से पहले ही चलो घर। ये वो गुस्सा करेंगे, जे तो तूने बोली चोरी का, वो तेरा बेटा ने जाण पाटगी ना तो और भूंडी सुणावैगा। और ईब तन्ने बेटे तै मेरे तै डर लागण लग गया। ये बता, देखिए, यो भी तो था बेचारे किसे का, हैं? चुपचाप पकड़ के ने ले आया सै, हाथ पैर धोए, खाट पे बैठाई सूं, चा बणाई सै, माँ जी तू आड़ै रह, मैं तेरी सेवा पाणी करूंगा, मेरे माँ कोन्या। जिसके बेटे सारी चीज हो ना, उस आदमी ने, वो आदमी उकली के भूंज्या करे, तन्ने इसे उकली के भूंजे, तेरा सब किमे था, तन्ने सासू काढ दी घर तै। आ देखियो बेचारा, हैं, इसा बेटा तो सबकै हो भगवान, सब, इसा बेटा जामे तो इज्जत कर देवे बाहर के आदमी की। सही कहो माँ जी, अब ये बात मुझे अच्छी लग रही है। हाँ, ये ठोकर लाग के अक्कल लग गई ना तेरे? लग गई माँ जी, बिल्कुल लग गई। हाँ, पर चाल, रोवे मत ने, पुलिस में रिपोर्ट दिवाएंगे, हैं, म्हारे गहना मिल जाएगा, और ना मिलेगा तो पड़े रहण दे, कोई बात ना, मेरे तो इतनी समाई मैं और गढ़वा दूंगी तेरा। देखो माँ जी, अपने तो अपने ही होते हैं, आपने कम से कम गुड़ ना दे, गुड़ जैसी बात तो कह दे, टेंशन तो ना हो किसी को। बेटी, पैसे की वैल्यू ना होती, आदमी की वैल्यू, सही है? सही बोल रहे हो माँ जी आप। हाँ। बिल्कुल सही बोल रहे हो आप। मेरी आंखों से पर्दा उठ गया इस चीज़ का। मैं पैसों को सब कुछ मानती थी, लेकिन आज मुझे पता चल गया पैसा कुछ भी नहीं है। माँ जी, आप कभी दबाव में हाँ भर रहे हो इसके साथ जाने के लिए, दबाव मत मानना, ठीक है? ना, ठीक है बेटा, कति दबाव ना मानूं। जिस दिन तो उखड़ बोलेगी ना, वो करेगी, हाँ। उस दिन मैं आप पे आ जाऊंगी तेरे धोरे। हाँ, ठीक है, दोनों घर आपके ही हैं, यो भी घर आपका है। हाँ। ठीक है, जब मर्जी, जब मन करे, जब आना, जब जाना, कोई वो नहीं है। ना। ना माँ जी, इसा वक्त, ऐसा टाइम ही नहीं आएगा। अगर आएगा ना तो माँ जी राजी खुशी में ही आएंगी मिलने के लिए, वैसे नहीं आएंगी लड़ाई में कभी भी। आगे से आप भी ध्यान रखना। मैं तो ध्यान रखूंगी आगे से बिल्कुल। माँ जी, अब चलो, आप घर चलो। नहीं, मेरा तो बेटे ने छोड़न ने जी ना करता, पर बेटा ये वो ढंगता ना करे तो जाना पड़ेगा, के करूँ? कोई नहीं माँ जी, वो भी आपका घर है, ये भी आपका घर है, जब मन करे जब आ जाना, ये लेके आ जाएंगे आपको, ठीक है? ठीक है बेटा। हाँ, ठीक है, बस। आ जाओ माँ। राम राम जी सभी को। सभी को। आप सभी को हमारा नाटक कैसा लगा? आपने हमारा नाटक देख लिया होगा भाई, यहाँ तक आए हो तो। और जैसा मैंने करा इस वीडियो में, जैसा मेरा रोल था, मैंने बहुत गलत किया। बड़ों के साथ ऐसा बिल्कुल नहीं करना चाहिए। और अपना मारे छांह में गेरै, अभी आपने सुन रखी होगी। तो अपने तो अपने होया करे, दूसरे कोई किसे के ना होता। देखे ना, मेरी सारी ज्वेलरी लेके भाज गई। तो मेरे जैसे पे कोई विश्वास मत करना भाई, अपने घर पे, घर परिवार वालों पे ही विश्वास करना चाहिए। यही म्हारे बालक नए नए नाटक बनाण लाग गए सै, हैं? और ज्यादा तै ज्यादा सब्सक्राइब परक्राइब के का भाई वो कर दी। सब्सक्राइब ताई जी। वो सकड़ाई। और लाइक, शेयर, कमेंट भी कर देना और ताई जी की तरफ से सभी सब्सक्राइब भी कर देना। हाँ, सब्सक्राइब कर दिए भाई। ताई आशीर्वाद दे दी थी बढ़िया बढ़िया। हाँ, आशीर्वाद सै बेटा तमने सारयां ने। जय श्री श्याम। जय श्री श्याम। बाबा बनावे काम। जय श्री श्याम।